समस्त भोजपुरिया समाज के हमार गोड़ छुके गोड़ लगतानी आ प्रणाम करतानी। भैया लोग बड़ा भोजपुरिया के गर्त में भेजतानी जा, बहुत गर्त में जाती है हमार भोजपुरी, बहुत कष्ट होता। ये कुल का करतानी जा रहा लोग, का चाहतानी जा कि भोजपुरी का नाम पूरा विश्व में फिर से बदनाम होखे। पहले से तो बदनाम है बटे, छोड़ी जा, अपन गौरव के बढ़ाई जा। विश्व का 7 गो देश में बोलल जाला भोजपुरी भैया, इतना गौरवशाली बा भोजपुरी, तब वो एकदम गर्त में डाल देले बानी जा। हमार तो ये नहीं हो रहा बा कि भोजपुरी के आगे बढ़ाई जा, और जितना स्टार लोग बनी जा और आगे बढ़ाई जा। आजकल देखल जाता कि भोजपुरी में बड़ा हुल्ला होता, केहू पवन के गरिया होता, केहू खेसारी के गरिया होता, केहू दिनेश के गरिया होता। समझ में अते नहीं है कि भोजपुरी खातिर झगड़ा होता कि जातिवाद के लेके झगड़ा होता। अरे हिट होके खातिर एक एगो हथकंडा अपनावल जा, भोजपुरी में कैसे हिट हो जाए। केहू लुलिया का गाना गा के हिट होला, केहू चाची का बाची गा के हिट होला, केहू चंपा चमेली गा के हिट होला। कैसे भोजपुरी में हिट होख ही के बा, हिट होखला खातिर आदमी परेशान बा। तो केहू मैये बहन गरिया के हिट हो गई तो कौन खराब कैलस, वो तो अपन फार्मूला लगैलस हिट होखे वाला। हर कोई हिट होखल चाहता, चाहे वो लात खा के हिट होखे, चाहे पीट के हिट होखे, चाहे पिटा के हिट होखे। बस हिट होखे के बाद, स्टार होखे के बाद जनता का तुम्हें नज़र में हो गए। एगो गायक आयल है अवधेश प्रेमी, क्या गाना गैलस, ऐसा गाना गैलस कुल भोजपुरिया समाज सुतल रहे। स्टार बने का प्रचलन चल गई बा, माई बेटी बहिन कौनो गरियाव, कौनो तरीका से गाव, बस स्टार बना। आज से ना हम कहला तो बहुत दिन से होता, अब बहुत दिन से ना हम तो भोजपुरी में जब से पैदा भइल बनी तब से सुनता नहीं। ये ढेर कचड़ा हो गई बा, एक एक साफ करे के पड़ी भैया, बहुत साफ करे के पड़ी। अगर बड़े बड़े स्टार गायक लोग कसम खाला जा कि कितनो टॉप राइटर रह, कितनो बढ़िया राइटर रह, अगर गंदा गाना लिखत हम ना गई तो उनकर देखा देखे छुटको ना गई हम सुन। मगर काहे के पहले हमहन का स्टार हो जाए जा, हमहन का नाम होके कुछ गा के तो सुनियो सो तो छुटको गईबे ना करियो सुन। चला जा, कहिया ले कचड़ा साफ हो, अब तब भगवाने जानो। अब भोजपुरी कहाँ जाई तो दिखाइए देता। कितना बड़े बड़े लोग, कितना कवि विद्वान, कितना लोग मेहनत कैला कि भोजपुरी के 8वीं सूची में शामिल कैल जा, मेहनत कैला कि भोजपुरी के हमके लगा था कि गर्ते में डलिया जाऊरी। और कुल स्टार लोग से तो ये विनती बा कि नत गावा जा गंदा गंदा गाना, बंद कर जा। स्टार हो ही गई बड़ा जा, अब का तुम लोग के कमी बा, तुम लोग का देखा देखी नीचे वाला ना गई हो। हर स्टूडियो वालन के एगो शपथ पत्र भरे के चाहता कि भैया चेहू आवे स्टूडियो में तो गंदा गाना नत गवा जा, नहीं तो एगो सेंसर बोर्ड बनावे के चाहता स्टूडियो खातिर। ए तरह काबू में यहाँ जाना। चल चिंता तो है बा, मगर अब का कल जा। जय भोजपुरी, जय हिंद।